बोलानंदी कवार हरि बोल नमय नृसिंह चरण कही भी विष्णुर पुराण सुख कंदी देवराये मर्त्ये जन्मिले देवताये भोज वंशर उत्पन्न प्रतापी राजा सुरसेन पूर्वे मथुरापुरे थिला अनेक नृपति जिणिला तेणु कटक मधुपुरी जहि विजय नरहरि से राजा गोविंदर भक्त ताहार उग्रेशन सुत देवंक नामे तार भ्रात ताहार देवकी दुहित रूपे रूपे कमला नुहे सरी से कन्या वसुदेव बरी माया भियाण पद्मलाभ कहती विवाह उत्सव विवाह करती कन्यावर युवती मंगल व्यवहार जन व्यवहार से देवक अनेक देला যৌতুক চতুর শত হস্তি দেলা কণ্ঠে লম্বাই রত্নমালা 1800 রথ জুতে অশ্বজে দেলা ইবতে 1800 রথ জুতে অশ্বজে দেলা ঐহিবতে বেনি সতেক পরিবারি এ দেলা যে অলঙ্কার ভরি বজাইবির তুরনাদ কে কাহি বিবাহার সম্পাদ রথে বসাই কন্যাবর নগরু হইলা বাহার কুসুম বরসন্তি ঘেনি মঙ্গল কলে বেদধ্বনি উগ্রেশনর কংস সুত দক্ষিণ হইলা শতক